कहाँ लिखा? एखन तक तो कॉलम है नखे। उ सबसे बड़का चीज ऊ है कि नखे? ओकरे लिए सबसे पहले एखन हमरे के जे भी अगुआ है, उनके आवाज उठाए के कि हमरे के तो जनगणना प्रपत्र है, सेकर में हमरे के तो जगह दे, तब नहीं हमारे उरांव मुंडा लिखाब जी बाद में, या तो कोई अन्य तरह का आदिवासी हैं। जहाँ तक झारखंड में 32 तरह का जो जनजाति हैं, से मन आदिवासी ही है, ठीक है? नहीं, अगर वही चीज अगर कॉलम नहीं रही तो हमरे कहाँ लिखाब? नहीं लिखा सकीला नहीं। नहीं। तो जहां तक जानकारी 1951 से 1961 में भी हमरे करी जनगणना प्रपत्र में कॉलम रहे का रहे, लेकिन सरकार, विभिन्न सरकार अलग, हर 5 साल में राजनीतिक दल और एक षड्यंत्र के तहत आदिवासी मन के दबाते गेला। ओकर बाद वो कॉलम के जे सीधा हमरे के बीच से गायब कर दिला, ठीक है? तो सबसे पहले तो हमरे के कॉलम कर मांग करे होई जनगणना प्रपत्र में कि कॉलम तोरे देवा, तत्पश्चात ही हमरे जनगणना कर काम के होई के देबे, नहीं तो अन्यथा नहीं होई। ई सबसे बड़ी बात है। इकर लिए सबसे पहले हमरे के आवाज उठाए के हमरे के जे एखन अगुआ है, क्षेत्र के जे जनप्रतिनिधि है, अगुआ जन है, ओकर में हमरे का सबक सहभागिता जरूरी है कि नहीं है? मान के चला एखन हमरे कर्रा क्षेत्र से आवाज उठावे और के विधानसभा कर सत्र में हमरे लेके जाब, तब नहीं हमरे कर अगुआ जैसे नीलकंठ मुंडा है नहीं, और क्षेत्र का अगुआ और है, तो सबसे पहले तू कर राय उस सदन में जाने के चाहबे कि नहीं? पब्लिक चाहबे नहीं? अगर उस श्रीमान इस चीज के समझे कि हाँ, हमारे के क्षेत्र में आदिवासी बहुल क्षेत्र है, इस चीज के हम अगर कही के देव, मोर के में सहभागिता रही होले, पक्का है, ऑटोमेटिक है कि हमरे के प्रपत्र में हमरे के कॉलम होवी। सही बात है कि नहीं? अन्यथा मोके नहीं लागे होई, काहे कि राजनीति पहुंच के माध्यम से ही कॉलम हमरे के मिली और राजनीतिक यही चीज के दिला पाए। हमरे दिलाए सकीला? हमरे कहाँ दिल्ली के सदन में बैठे का क्षमता है हमरे में? तो जे भी फैसला हुई तो कहाँ दिल्ली के सदन में हुई नहीं, तत्पश्चात हमरे के झारखंड में आवी। तो दिल्ली में के बैठेला? अर्जुन मुंडा और हमरे के खूंटी में नीलकंठ मुंडा। तो ये दोनों श्रीमान की चीज के तो जानकारी जरूर होगी और हमरे के जे बुद्धिजीवी मंच कर आदमी होना है, उकर तक इस बात के पहुंचाई के चिट्ठी के माध्यम से, लेटर पैड के माध्यम से के पहुंचा हुए हैं। पहुंचा है नहीं? जरूर पहुंचा है। तो सबसे पहले हमरे के कॉलम के लिए आवाज उठाए के, इकर में तोहरे सब आवा, तब बढ़िया चले। और जहां तक समाज में एकजुटता कर बात हुई, समाज में आवाज उठाए कर बात हुई, तो एकले दम पर कोई चीज संभव न है। इकर ले हर आदमी के, समाज कर छोट बड़ आयो बस सबके इकर में अपन अपन भागीदारी देख बहुत जरूरी है कि नहीं? तो फिर एकले दम से नहीं हो। एक साइकिल के उदाहरण तोरे के देऊ। साइकिल में दो चक्का होइल, होइल नहीं? अगर एक चक्का में अगर हवाएं नहीं रही आगे में तो साइकिल चली लड़भड़ लड़भड़, कुछ दूर जाके गिरी नहीं? अगर मैं अकेले उठ के खड़ा हो, अगर मोर पीछे आदमी ना आवे, अभिभावक ना आवे, तो मोर से संभव ही चीज। तो हे लेखन कहत है कि आदिवासी बने जागा जागा और आगे आवा और इस बात के उठाई के सदन में चला और हमरे के जे भी अगुआ है, ओकी बात के पुख्ता से ओके जानकारी देवा, ताकि हमरे के आवाज बुलंद होए और आगे तक जाए और हमरे के इस जनगणना प्रपत्र में हमरे कर आदिवासी कॉलम सरना कोड मिले।